अल्लाह ताला जा चंद बोल मुआ सावा तिलावत क्या आई। अज पा खुसूस दिए मथा गुजरो पिया या पा मथे मखसूस अयाम साया फगन। दुनिया में जितरा पर ॾींहं तुलू थिए था या जितरा ॾींहं उगनि था उन मिणी ॾींहं में जा अफ़ज़ल तरीन ॾींहं जंहिंखे चया वञनि था उहो ॾींहं फिल वक़्त पा मथे साया फलनि ऐं तेज़ीअ सां गुज़री रहिया आहिनि। तारीख़ में अहिड़ो कॾहिं कॾहिं थी वञे थो ऐं थिए थो जे मुस्तक़िल त्रै त्रै खुतबा बेरा थिए था। शायद तव्हांखे यादि होए जे 2022 में पढ़ाइणो थियो हो जे खुतबा जुमा, खुतबा हज ऐं खुतबा ईद इतरा खुतबा इकट्ठा थिया हुआ ऐं इंसान पर इत्तेफाक से काला मस्जिद नबरा में कसीर तादाद में हुज्जाज इकराम हज जो खुतबो समाअत फरमायो ऐं अॼु दुनिया भर में जुमे जो खुतबो है ऐं सवारे मशरकी इलाके में ईद उल अज़हा जो खुतबो सुने में अचींदो। कई बिल इत्तेफाक कॾहिं कॾहिं अहिड़ा अयाम इकट्ठा थी वञे था जेको बहितरीन ॾींहं खे मज़ीद निखारे छॾीनि था, मज़ीद चार चंद लॻाए छॾीनि था। बज़ाते खुद जुमे जो ॾींहुं आला अरफा है। अहिड़े तरीक़े से यौम अरफा जो ॾींहुं ऊंचो मक़ाम रखण वारो है। तीअं यौम नहर जेको कुर्बानी जो ॾींहुं हो, ईद उल अज़हा जो ॾींहुं हो, ई पण अज़ीम रफ़ाअत फज़ीलत ऐं बरकत वारे ॾींहं में शुमार थिए थो। अॼु 9 ज़िलहिज्जा जो ॾींहुं है ऐं रोज़े जो ॾींहुं है। अक्सर मुसलमान मर्द औरतों रोजे से हूंदा तो माण्हू अक्सर कंफ्यूज रहता ऐं इख्तिलाफ़ में हुअनि जे रोज़ो किन ॾींहुं रखणो। हदीस में अरफात जो लफ़्ज़ आयो है पर पाण जेकॾहिं सऊदी जो एतबार करियूं जे वक़ूफ़ अरफा या यौम अरफा या हुज्जाज इकराम जिन ॾींहुं इकट्ठा थियनि था त उहो तारीख़ पाण वटि बदिली वञे। पांखे 9 ज़िलहिज्जा जी तारीख़ ईद जो मादलो ॾींहुं जेको सऊदी अरब जो मशरकी इलाका रहा उगोड़े पासे जा कि पंहिंजा ॾींहं तारीख़ूं कॾहिं इकठियूं न थिए। जेकॾहिं पाण सऊदी जे एतबार सां हलंदा त पांखे क़द्र जी राति उनी बेरी कई खपे ऐं ईद उल फितर जेके रमज़ान जी ईद चयो वञे तो उहे उनी बेरी कई खपे। तंहिंजो कारण है जे कई दुनिया जा ममालिक अहिड़ा आहिनि हिंदाणे पण किथे राति हूंदी सुबुह जो ॾींहुं उगंदो त उहो हर इंसान कमरी एतबार से या शमसी एतबार से सिज ऐं चंद्र जे एतबार से पंहिंजो तारीख़ मुतयन करे 9 ज़िलहिज्जा जो अरफा जो रोज़ो रखनि था। ऐं कई अहिड़ा दुनिया जा ख़िता आहिनि जीअं त आसाउना या अलास्का हिकिड़ो मुल्क है जंहिंमें 6 महीना ॾींहं में 6 महीना राति हुए थी। मुस्तक़िल 6 महीना ॾींहं सॼो उलेज नथो ऐं 6 महीना राति हुए थी सॼो उगेज नथो तो वो पंहिंजो टाइम सेट करे पर उन्हीं के अरफा जी फज़ीलत 9 ज़िलहिज्जा जी तारीख़ जे एतबार से मिलंदी। त पाण वटि अॼु 9 ज़िलहिज्जा जो ॾींहुं है जेको सऊदी अरब जो मशरकी इलाका जंहिंखे पाण पंहिंजी ज़बान डीसी में चओ उगोड़ो पासो ई तारीख़ जो एतबार कंदो। 9 ज़िलहिज्जा जो रोज़ो है। रोज़े जो वो पर वड़ी फजीलत है आम अय्याम पर
जे रमजान जे रोजे जे बारे में अल्लाह तबारक व तआला जे रसूल फरमाए ये रोजो अल्लाह से तो मूल आए ने जो सवाब आउ दिया तो यानी बंदे ए अल्लाह तबारक व तआला जे विच में गैबी सौदो है। बंदे के रोजे में कितनी तकलीफ थई है, कितनी दिक्कत है, कितनी मुश्किलात जो सामने में ये बंदों ने अल्लाह जाने। रोजो रखे या ये चपो की फेरे थियो ये बंदे अल्लाह जो मामलो है। ये राज न्याज की इबादत है लेकिन सिवाय अल्लाह तबारक व तआला जी को अंदाजो न लगा सके। पर तेजे बावजूद नफली रोजे के बारे में जो को आम ॾींहं या आम अयाम जैमें माण्हू को रोजो रखण चाहे तो हमें वक्त रखी सके तो अपा में हिकिड़ो ई पर मसलो मशहूर है जी जुमे जो ॾींहुं नफली रोजो तो खास मखसूस जुमे जो ॾींहुं नफली रोजो रखण जायज नहीं। हफ्ते जी ईद है बाकी जीअं मुहर्रम हराम जा आशूरा जा रोजा या गुरुवार ऐं शुक्रवार जो जुमेरात जुमे जो अचा वञे तो कोई अर्ज न रखी सघो था। अहिड़े तरीक़े से पंहिंजा कज़ा रोजा रहा रमजान जा छुटल रोजा रहा ई मां बुधवार में चालू कया बुधवार गुरुवार शुक्रवार विच में जुमो अची तो को अर्ज न। अहिड़े तरीक़े से अयाम बैस जा हर महीने जा विचला 3 रोजा इन्हीं में पर जुमो अची वियो तो को अर्ज न। पूरा पांच तरतीब से पहली चालू है तीअं अरफा जे ॾींहुं पर जेकॾहिं जुमे जो ॾींहुं अची वञे तो को अर्ज न नफली रोज़ो आहे रखी सघो था। बाक़ी आम खास जुमे की फजीलत ॾे कि जुमे जो ॾींहुं रोज़ो रखण सवाब जुड़े जीअं अक्सर बेरोज़ा रमजान में जुमे जो ॾींहुं रोज़ो रखनि था तीअं आम ॾींहं में नफली रोज़ो जुमे जो ॾींहुं रखे थी मनाई है शरीयत में। ख़ैर त रोज़े की वॾी फजीलत आ वई है। आम ॾींहं में जीअं यौम अरफा जे ॾींहं खे कढी विझो आशूरा जे रोज़े खे कढी विझो रमजान जे रोज़े कढी विझो अयाम बैस महीने जो ख़ुसूसी विच जी 3 तारीख़ूं हुयूं इन्हीं ॾींहं के साइड में रखी आम ॾींहं में को बंदो रोज़ो रखे थो आम ॾींहं में जेको रोज़ो रखे थो नफली उन रोज़े की फजीलत में या उन रोज़े की फजीलत के बारे में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की प्यारी हदीस है जो सही बुखारी में है। हज़रत अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह तआला अन्हु रावी हदीस है हदीस नंबर 5840 है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया मा मिन अब्दिन यसूमु यौमन फी सबीलिल्लाह इल्ला बअदल्लाहि बिज़ालिका यौम वजहु अनिन नार 70 खरीका। को बंदो नफली रोज़ो अल्लाह तबारक व तआला ला करे रखे तो आम अयाम में सबीलिल्लाह सिर्फ अल्लाह ला करे न रियाकारी न रीस में न रोक में हिकिड़ो माण्हू रीस में रखी छॾे हिकिड़ो माण्हू रियाकारी में जाऊं नफली रोज़ो रखां तो न बल्कि फी सबीलिल्लाह अल्लाह ला करे जेको रखे तो त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो उन रोज़े जे सवाब अजर जे बारे में जे आम नफली रोज़े जे अजर सवाब जे बारे में इतने कदर अल्लाह तबारक व तआला जे रसूल फरमायो जाने नारे 70 खरीका इन बंदे जो चेहरो मुंह जहन्नम नो 70 साल की मुसाबत दूर थो वञे तो एतिरो हिकिड़े रोज़े जो अजर ई आम अयाम में आम ॾींहं में जेको नफली रोज़ा ना भाई नाम नाले से उन जे अलावा एतिरी अल्लाह तबारक व तआला रोज़े जी इबादत के कबूल ऐं मक़बूल कयो है त अल्लाह तबारक व तआला उन बंदे के हिकिड़े रोज़े जो अजर सवाब एतिरो ॾे थो 70 वरनि जी मुसाबत उन जे चेहरे नो आम जहन्नम जी लमई थी वञे थी। एतिरे लाइ करे आसमां न पढ़ल पढ़िया हूंदा जे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा पंहिंजी अक्सर लाइफ में बल्कि पूरी जिंदगी पा सारे 63 साला नबूत नो हकिया पर ऐं नबूत पुठिया या सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इबादत अल्लाह तबारक व तआला जी मंशा मर्ज़ी के मुताबिक कंदा पिया हुआ तो ख़ुसूसन नबूत का पुठिया आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जो 23 साला जिंदगी गुजरी उन जिंदगी में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अक्सर जिंदगी रोजा रखो। हज़रत उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हा हदीस की रावी है अबू दाऊद की रवायत है फरमाए थी कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यसूम 9 जिलहिज्जा व यौम आशूरा व 3 अय्याम मिन कुल शहर
जे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही ज़िलहिज्जा जा 9 ॾींहं मुस्तक़िल रोज़ा रखंदा हुआ। यौम अरफा जो ख़ासि न बल्कि कॾहिं कॾहिं 9 ॾींहं पूरा पहले ज़िलहिज्जा जी तारीख़ वठा करे यौम अरफा सूदी 9 ॾींहं आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटा ही रोज़ा साबित है। अहिड़े तरीक़े से आशूरा जो रोज़ा अल्लाह जो रसूल रखंदा हुआ व सलासा अय्याम मिन कुल्ल शहर, ऐं हर महीने जी 3 तारीख़ जो ईद रोज़ा 3 रोज़ा हर महीने में जो कि अय्याम में 22 13 14 15 तारीख़ चंद्र जो को रही जो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबूवत का बुढ़िया हमेशा अपनी जिंदगी जो उसूल है वतीरो बनायो रखंदा। इतनी बड़ी इबादत है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन इबादत रोज़े जेके पंहिंजी जी जिंदगी जो हिस्सो बनाया था हो। रही ॻाल्हि अरफात जो रोज़ो जेको अॼु अक्सर मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं रोज़े सूणियूं, इन रोज़े जी फज़ीलत जे बारे में सही मुस्लिम में अबू क़तादा रज़ियल्लाहु ताला अन्हु रावी हदीस आई ये अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया सौम यौम अरफा अहतसिबु अलल्लाहि अन युकफ्फिर सन्ना कल्लती क़बलहु वल्लती बअदहु। अबू क़तादा फरमाइएगा कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यौम अरफा या 9 ज़िलहिज्जा जे रोज़े जी फज़ीलत के बारे में फरमायो जे अल्लाह तबारक व तआला इन रोज़े जी एवज़, इन रोज़े जी फज़ीलत से, इन रोज़े जी बरकत से रोज़े रखण वारे के अल्लाह तबारक व तआला हिकिड़ो साल गुज़िश्ता पुठिया जेको साल गुज़री वियो ऐं हिकिड़ो साल आईंदा अल्लाह तबारक व तआला बंदे जे गुनाह जो कफ़ारो करे छॾियो। कितनी बड़ी फज़ीलत है। हिकिड़े ॾींहं जी कुर्बानी, हिकिड़े ॾींहं जी उंज बुख, हिकिड़े ॾींहं जी जान परेशानी अल्लाह तबारक व तआला के इतनी महबूब है, इतनी प्यारी है, इतनी पसंदीदा है कि अल्लाह तबारक व तआला 20 वरे जा सगीरा गुनाह, निंडड़ा निंडड़ा पाप, निंडड़ियूं निंडड़ियूं गलतियूं अल्लाह तबारक व तआला माफ़ करे छॾे, उनजो कफ़ारो करे छॾे। त हर इबादत रोज़े की सूरत में होए या नमाज की सूरत में होए या कुर्बानी की सूरत में होए, हर इबादत इखलास की नियत से सिर्फ अल्लाह तबारक व तआला ला करे ने आखिरत में उम्मीद रखी करे हिकिड़ो बंदो मोमिन करे तो अल्लाह तबारक व तआला उन इबादत के मर्तबो ॾे थो। जी अल्लाह तबारक व तआला खुद फरमाए जी मुंहिंजा रसूल तूं चओ कुल इन सलाती व नुसुकी व महयाया व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन। मुंहिंजा रसूल तूं चओ जी मुंहिंजी नमाज़, मुंहिंजी कुर्बानी, मुंहिंजो मौत, मुंहिंजी हयाती यानी मुंहिंजी जिंदगी मरण सारो अल्लाह तबारक व तआला लाइ। त रोज़ो हिकिड़ी अज़ीम इबादत है, सिर्फ अल्लाह तबारक व तआला लाइ पाणखे पंहिंजी जिंदगी में नाफ़िज़ कई खपे। न जे आकाए में मड़े रखंदा हिकिड़ो आऊं न रखंदुसि बोछड़ो रखंदो लॻंदुसि न। माण्हू चवंदा ही हिन जो पे नमाज़ी है, हिन रोज़ो न रखे, माण्हू चवंदा ही मौलवी पिणु ईअं करे पियो न, सिर्फ अल्लाह तबारक व तआला लाइ। अहिड़े तरीक़े से कुर्बानी जेको रही से सिर्फ अल्लाह तबारक व तआला वनोसो की मुंहिंजी कुर्बानी। माण्हू चवंदा आहिनि 5-5 8-8 माण्हुनि में कुर्बानी न आई कयां त माण्हूअ जी चए न करे या माण्हूअ खे ॾेखारे न करे, यानी कि आमदनी देखे तंहिं कुर्बानी न कयां, ले कपिड़े फेरे पियो तंहिं कुर्बानी न कयां। कुर्बानी सुन्नत मुअक्कदा है, जेकॾहिं इस्तिताअत ताक़त है त करणी खपे न, इख़लास जी नियत से करणी खपे, न कि रियाकारी लाइ, दिखावे लाइ, माण्हू जे डर ख़ौफ से। अहिड़े तरीक़े से पंहिंजी सॼी ज़िंदगी के मौत हयाती व महयाया व ममाती, जीअण ऐं मौत, इन सॼी ज़िंदगी के मौत के सिर्फ अल्लाह तबारक व तआला जी तरफ मखसूस करणो खपे। ये सॼी ज़िंदगी अल्लाह लाइ गुज़ारींदुसि, आयो अल्लाह लाइ या कंदुसि अल्लाह लाइ, विझणो अल्लाह लाइ, त पाणखे पंहिंजी ज़िंदगी में जेकॾहिं अल्लाह तबारक व तआला हलाल रिज़्क़ फराहम कयो आहे ऐं पाण खे रोज़ी हलाल जी खुशहाल आहे त पाणखे हलाल रोज़ीअ में जा, हलाल रिज़्क़ में जा, हलाल माल में जा, हलाल माल जी कुर्बानी कई खपे। न कुर्बानी सुन्नत मुअक्कदा है, न कि
हराम जो ज़ख़ीरो पियो हुए उनमें जा पाण क़ुर्बानी कयूं। मसलन लोन जो माल लियो, व्याज जो माल लियो, चोरी जो, चिटिंग जो, ढाका ज़नीअ जो, ॿिए जो हक़ दबाए, ॿिए जो उधार खणी, ॾियणो खणी, ई जेको रहो से इन्ही मथे क़ुर्बानी जो को से ज़रूरी नाहे। पंहिंजो हलाल माल है। पाण ये न समझो जे सिर्फ कुत्ते ने सूअर जो गोश्त हराम है, न, बल्कि हराम पैसे से गिरल बकरो पण हराम है। एतिरो याद रखो, एतिरो काफ़ी है। जे ये कुत्तो गली करे तो ये हराम है, सूअर हराम है, ना, सूद जे पैसे में जा, व्याज जे पैसे में जा, चोरी जे पैसे में जा, पे कहजो गरीब जो हक दबाए उन पैसे में जा, चिटिंग के पैसे में जा, धोखाधड़ी जे सौदे में जा, जेकॾहिं केलल बदंदो बकरो है त ये उन लिस्ट में है, त ये हराम। एतिरे लाइ करे रूज़ी पाक, अल्लाह पाक, कुर्बानी पाक, रसूल पाक, शरीयत पाक, मोमिन पाक, कुर्बानी पाक। अल्लाह तबारक व तआला ये पाक है कि पाक के पंहिंजी जिंदगी पाकी के साथ गुजारने की तौफीक अता फरमाए। रब्बुल आलमीन क़यामत खैर भलाई वाला ॾींहुं होगा है। अल्लाह तबारक व तआला दुनिया भर जा जंहिं वक़्त में मुसलमान मज़लूम अल्लाह मिली मथा ज़ुल्म लाइ दूर फरमाए। अर्श अज़ीम मुजरब जिकी बीमारी अल्लाह मिली के शफा कामिला आजिला नसीब फरमाए। मौला करीम